2018 री जो भी गलतियां री हुई वो एक अलग बात है, लेकिन लोकसभा री सीट आपणी हाथ मां नी जाणी चाहिजे। मने के जीवाराम जी, वो आपणे लावणा चाहिजे कि नी लावणा चाहिजे? राजनीति रे मांय अगर थाने सफल वेणो वे तो एक मतदाता भी अगर घरे रहे तो उणने अगर आप नी लावो तो आप वठे मात खाए को। जीवाराम जी ने आपणे सम्मान रे हाथे आपणे लावणा चाहिजे, पार्टी में उणने लावणा चाहिजे, जरे आपणो सतत व्यवस्था हाली। जीवाराम जी ने पार्टी में लाया और आदरणीय एमपी साहब उण टाइम हमारे समाज रा पंच वे के भले अन्य कुछ समाजों रा पंच वे, उणों रे हाथे जो पवित्र स्थान माथे बात करी, जो आश्वासन दीदो, वो कोई गलत नी तो, सिर्फ बोल बे हता। चुनाव रे बाद, जीत्या रे बाद में समाज रा प्रमुख पंचों ने बोलावे सिर्फ अतरो कहणो तो कि लोकसभा रा 2018 में जो आपती हुओ वो वणने जाजम नीचे घालो रो। और 19 रा लोकसभा चुनाव रे मांय अभी जीवाराम जी ने आश्वासन देन अठे लाया है कि विधानसभा री अगली टिकट थाने दों। दान जी मैं थाने लाया है, लेकिन सब्र राखो, थे छोटा भाई हो, थारे और भी टाइम आवी रो, लेकिन एक बार जीवाराम जी ने टिकट दो तो दान जी आपणे मंदखों ती अलग नी जाता, मने विश्वास है। मित्रों, मने आंखों में आंसू आवे, भाई भाई ने लड़ाया रा, समाज में राम राम करना बंद कराया रा, एक बीजा रे नोतरा में जाना बंद कराया रा। अतरो कांव खोटो करियो ने समाज में एमपी साहब, आपने वो पूछणी चाहूं, धन्यवाद देणी चाहूं 36 कौम रा लोगों ने। और मैं ऋणी रो थारो 36 कौम रा समाज पूरो। आज अगर भाइयों ने कोई भेळा बेवा रो कणी काम करियो तो 36 कौम रा आप बुजुर्ग और युवा साथी करियो है। मारा शमशान एक, मारी धर्मशाला एक और मारी शिक्षण संस्थाओं एक। आज दिन तक जनता ने आ ठा नी तो कि चौधरियों में भी बे भाग वे, लेकिन अण तुच्छ राजनीतिक स्वार्थ रे कारण मैं सांसद साहब आपने पूछणी चाहूं, आ केम आप करियो, काऊ जरूरत पड़ी एड़ी? अण समाज आज दिन तक जनता रो जो विश्वास जीत्यो, जनता ती जो व्यवहार करियो, और अण समाज री बदौलत थी मारे नेता चुनीन आगे जाय रिया हो। 2009 री बात करूं, 2009 रे में भी अगर सांसद साहब आप बण्या हो तो अण 36 कौम रा आशीर्वाद ती बण्या हो। 2008 रे में अगर जीवाराम जी निर्दलीय चुनाव नी जीत्या अठाऊं, तो लोकसभा री टिकट कटाती मारा भाई, अन्नो भी मने जवाब देजो रो। आ सत्य बात है, सौगन खाणी मारे आदत नहीं है, लेकिन आदरणीय एमपी साहब, आप बार बार सौगनो खाइन दुनिया ने भ्रमित मत करो, अने सत्य और ईमानदार लोगों ने बार बार बदनाम करो मती। आ मूं आपने निवेदन करनी चाहूं, राजनीति स्वतंत्र व्यवस्था है, थारे जैड़ी करणी है ज्यूं करो, मन गली वो थारे पाए आवी, अन मन कन्नू नी गले वणों रा रस्ता पकड़ी, लेकिन समाज ने तोड़नो, 36 कौम ने तोड़नी, आपस रो भाईचारो खराब करनी, अन आपरो स्वार्थ सिद्ध करनो कतई मैं स्वीकार नी करूं। आज आप समाज रा लोग बैठा हो और 36 कौम रा लोग आज आपरा संगठन ने स्थापित करवा हारू अठे समय दीदो है। जीवाराम जी रे कोई चुनाव लड़वा रो कोई शौक नी है। अण उम्र रे लास्ट पड़ाव रे मांय अण व्यक्ति 35 साल तक अण हाचोर री राजनीति ने एक सफलता री सीढ़ी माथे चढ़ाई, आप सब ने ध्यान है। मारा भाई दानाराम जी आया अठे, कण मनसा हूं एमपी साहब दान जी ने लाया? मूं आपने जवाब पूछणी चाहूं, मारा आपणा समाज रा कोई अगर प्रमुख लोग जाइन कियो होवे के दान जी ने एमपी साहब टिकट दे रहा हो, तो अण समाज में आवे जवाब दो। 36 कौम रे लोगे अगर कणी कियो होवे आवे ने के दान जी ने एमपी साहब टिकट दे रहा हो, तो अणनो जवाब दो। आपरा स्वार्थ रे कारण एक मित्र रे हाथे, एक दोस्त रे हाथे, एक थाली रे में खावा वाला आदमी रे हाथे थे उणनी राजनीतिक हत्या करो परी, आ कतई संभव नी है। मारे खेतरों रे में काम करवा वालो बंधु काश्तकार, अगर बे भाइयों रे घरे जागण वे ने एक भाई अगर नी मान या कि बीजो रियावड़ वे ने, तो जागण आवे वण पहला चिंता करे कि यार परमी पहला भाई रे जागण है, अन वो भाई इणने भेळो नी बेतो है, अण हारू वो पहला वणने व्यवस्था करे, बे भाइयों ने भेळा बरावे। आदरणीय एमपी साहब, हूं आपने पूछणी चाहूं, विधानसभा रा चुनाव सिर माथे आया रा, आप मेंबर ऑफ पार्लियामेंट हो, मैं बहुत मन में अपेक्षा लेन थाने दिल्ली भेजिया, का आपरो फर्ज नी बणतो तो बे भाइयों ने चुनाव थी पहला भेळा बेवरावा रो? आप अण बे भाइयों ने भेळा केम नी बेवराया? अगर अण बे भाइयों ने भेळा बेवरावा रो कणी काम करियो है तो 36 कौम रा लोगे करियो है। जन आक्रोश रैली रे मांय, जन आक्रोश रैली रे मांय, जरी जीवाराम जी, दान जी बेई भाजपा री जन आक्रोश रैलियां गांव में लेन आया। मूं धन्यवाद देणी चाहूं 36 कौम रा लोगों ने, मुंडे सड़े ना कियो, थे हमके बेई भाईड़ा एक वेजो परा, नीतर मारे ठीक नी बैठे अठे। अन कांग्रेस रा कुशासन थी मैं तंग आयोड़ा हूं। का एमपी साहब ने आ ठा नी तो के कांग्रेस रो कुशासन कतरो है, लोग मारा कतरा प्रताड़ित वे रिया है, जनता कतरी दुखी वे। एक मेंबर ऑफ पार्लियामेंट रे मांय अतरी होच नी वे और बार बार आ टिकट लाया रे 20 दिन रे मांय पग पसाड़ी रिया है। जीवाराम जी दादाराम जी रा पग करो, जीवाराम जी दादाराम जी रा पग करो। जीवाराम जी दादाराम जी केम बदनाम करे मारा भाई, अणो रे तो थे रसातळ में मेलणा जो मेलिया रा। लेकिन 36 कौम री जनता, अगर थे 15 साल रे मांय काम करियो वे जनता रो, तो जनता अपने आप आपरे घरे पर आवत री। एमपी साहब, बार बार मैं थाने मुंडा माथे कियो और अण टिकट लावे अणु एक महीना पहला कियो। मैं कियो एमपी साहब, थे दिल्ली रे मांय तीन टर्म्स एमपी हो और मारी बात कूड़ी वे तो शायद लाइव माथे मारा बड़ो भाई एमपी होंबळता वई, हर जण पवित्र स्थान माथे बात करणी हुई, मूं तैयार हूं। मैं कियो एमपी साहब, आपरे कान कासा हुआ रहा है। और राजनीति रे मांय हमेशा जण आदमी लगातार जीत देखोड़ी वे वणने थोड़ो अहंकार और घमंडी आवे रो। मूं थोरो छोटो भाई हूं, थाने कहूं, थे थोड़का अजे मनखों थी व्यवहार अच्छो करणो ठीक राखो परो, ताकि मारे भी नुकसान नी वे। मने शर्म आवे, एक मारो पिता तुल्य बुजुर्ग अगर कोई आवे वणने तो तड़ाका थी बात करो। माली समाज री गंगा प्रसादी में गया, गंगा प्रसादी वे वठे भगवान वे, और आप ऊभा वी ना के थारा वोट धोखो परा खाडा रे मांय। अरे मेंबर ऑफ पार्लियामेंट, थे काऊ मुंडा हूं बात करो? एक सामान्य मोरे समाज रो व्यक्ति अगर एड़ी बात करे, वणनु ही ओळबो आवे, थे मोरा नेता के थारा वोट धोखो परा खाडा रे मांय, मतदाता रो थाने सम्मान करणो नी आवतो। एक कोई चीजों एड़ी हुई और उन चीजों रे बाद में भी अण व्यक्ति जो आ घटनाक्रम लावे ने हाथे आपणे खड़ा हुआ रहा। एक दिन कोई जीवाराम जी ने दान जी ने कियो कि टिकट बदले आपणे एक ट्रैक्टर री रैली निकालो परी। तो भारतमाला रा ठेकेदार मारा कांग्रेसी मित्र जो एमपी साहब रो चार रस्तों माथे स्वागत करे अने सुखराम जी भी आवे टिकट ले जरी स्वागत करे। उए बेजने कियो, चर्चा करता था कि आ ट्रैक्टर रैली कहता था, काऊ हुओ रे, तो उणे कियो, हमें ट्रैक्टर रैली बीजी भेळी है, अणोरे जे खंखेरो होतो एमपी साहब खंखेरायो परो, अणोरी हमें पाए पूंजी है नी, ए कोई करवा वाळा नी है। मूं वण मारा कांग्रेसी मित्रों ने कहणी चाहूं, एक आपणो कार्यकर्ता दौड़ीने मारे पाए आयो कि एक ट्रैक्टर रैली थी बंद केम करी ने एम एम बात करता था, ने हमें तो कहणो पाए कोई नी है, साहब रे तो एक बंगलो रियो, बीजो कोई राखियो नी है। मैं उणने कियो कौन बात करता था? कि वे एमपी साहब रे स्वागत करवा रू चार रस्ते कांग्रेस गया तो वे बात करता था। मैं कियो कोई बात नहीं, दानजी रे परिवार में, कुटुंब में कोई एड़ी घटना घटी परी जो मैं ट्रैक्टर रैली वणने समाप्त करी, मतलब रोकी है। बाकी तू चिंता मत कर, हैंग करो। मूं वण कांग्रेसी मित्रों ने कहणी चाहूं ने एमपी साहब ने भी कहणी चाहूं कि जीवाराम जी ने दानाराम जी रे सम्मान और स्वाभिमान हारू खेती करियो परी, भूखा रहियो परा, धन भी दियो, वोट भी दियो और मनखों रा पग पकड़ी ने वोट भी लावियो, लेकिन इनको टूटने नहीं देंगे। ये आप कान खोलकर सुन लेना। आपने भारतमाला के अंदर आदरणीय सुखराम जी ने एमपी साहब भारतमाला री ऑफिस रे मांय बेजना गठबंधन करीने काऊ काम करे वो दुनिया ने आप सबने ध्यान है। और वण ऑफिस रे बारे निकले ने एक राष्ट्र हित री बात करे और मोदी जी री बात करे ने एक के गरीब का साथ कांग्रेस का हाथ। अरे मारा भाई, थे भारतमाला री ऑफिस में काऊ करी रिया हो? आदरणीय एमपी साहब ने सुख जी ने मूं पूछणी चाहूं, हाचोर रे मांय भाई लक्ष्मण री घटना घटी, सरेआम गोली मारी, कारोला फांटा रे माथे एक साटिया समाज री महिला रे हाथे कुचलीन मारी, बस स्टैंड रे माथे राहगीरों रे माथे स्कॉर्पियो गाड़ियों इसमें की उन्होंने कुचलिया रा। अबार भाई वीए जी कियो भील समाज री बे बालिकाओं ने वणों रे हाथे अत्याचार करियो और वणोने नहर रे मांय फेंकी परी। मूं आदरणीय सुखराम जी ने कूं, थे केड़ो न्याय दे रहे हो? आदरणीय एमपी साहब, आप कठे होंगोड़ा था उआ टाइम में? आप तो सांसद था, इबे तो हारोड़ा था। आप कदी जनता रा आंवड़ा लूसवा हारू नी आया। आप हमेशा आपरे अहंकारी व्यवस्था में मस्ती में मस्त रिया, बार-बार जीत्या न अठे अण खेड़ा ही करे परो न मनखों रे वस रे में जो दीवाराम जी दौन जी रिया, वणनो लाभ उठावीने आप जीतता रिया। आप अबे विधानसभा री टिकट लेने आया हो। जीवाराम जी ने दौन जी कणी ना नी दीदो के एमपी साहब रे अठे मत जाजो, लेकिन जनता वठे जावा ने तैयार नी है। आ बात हासी है के कूड़ी? आदरणीय एमपी साहब, आप आज 20 दिन हुआ है, वार-वार पंचों ने मिले, वार-वार पंचों ने मिले। जीवाराम जी करो काले आया रा बेहो जणा। जीवाराम जी रे घर थी कियो कम से कम बेहो तीनो जणा आवा तो फोन तो करणो चाहिए, पहला मूं दूध धोलावे राखो, चा तो पावो तो ने। अचानक करे घणी आवो रा थी, हमलो बोलो रो। दौन जी रे घरे मुंडा रे मांय लोई वरे, ओटे जाइन के राजीपो करो। अरे भाई मारा, या भाई रे घरे एक युवा रो एक्सीडेंट हुओ है, वणने घरे लोई वरे। थाने कोई अंदर में, आंखों रे में, अहंकार में कोई दिखातो ही नी है। मूं आप सबने निवेदन करणी चाहूं, आपरी राय लेवा हारू, टिकट कटिया रे बाद में आदरणीय जीवाराम जी तो था जयपुर, दौन जी भी अठे था, लेकिन कार्यकर्ता आ कियो टिकट कटी री है, थे 5 वर मेहनत करी है और थे अठे रहियो तो थोती रह रहा है नी, कार्यकर्ता आवे वणोती रह रहा है नी, ढाढ मिलाई परी थे अमदावाद जाओ परा। बे दिनों रे बाद में संजोग बण्यो, आपरो आशीर्वाद रियो। जीवाराम जी में जयपुर गया, जयपुर जाइन सीपी जोशी ने कियो कि आप गलत करियो रो, एक बच्चो एमपी साहब रे अठे जावा ने तैयार नी वे, के मोने ठा नी है। एमपी साहब के टिकट मारे ऊपर दीदी, मूं नार्को टेस्ट करावा ने तैयार हूं, या नार्को टेस्ट आप एमपी साहब कराओ। एमपी साहब लारला 4 साल थी तैयारी करता था कि मारे विधानसभा रा चुनाव लड़ना है, और मारा 36 कोम रा भाई मने कहता था कि थारे एमपी साहब रे चुनाव लड़ना, कीकर करसो? अन मैं पूछो थारे चुनाव लड़ना तो को तो करी, अन भाई ने तो मेलो, आप करे धंधो, जीवाराम जी को माळा फेरो करनो का है, लेकिन मनखों रे वस में तो जाओ। 100 करोड़ रो बजट आयो अण 3 साल टर्म्स में। कतरो आयो? 100 करोड़ रो बजट आयो है। एमपी फंड रो 1 साल रो 5 करोड़ रो बजट आवे। मूं एमपी साहब ने, एमपी साहब रा एक वीआरएस पीए ने पूछणी चाहूं, 5 साल थे कियो मारे दौन जी ने जीवाराम जी अठे था, मूं तो बारे तो जीवाराम जी ने दौन जी रे कहणे थे 1 रुपयो कणी गरीबड़े घरे टोको वणावा रा पैसा दीदा वे तो बात करो मने थे। ए दौन जी बैठा, मैं नईड़ क्षेत्र में गया, नईड़ क्षेत्र में लोग 800 रुपये देन टैंकर पाणी रो मंगावे। दौन जी के मूं एक कंपनी हूं बात करूं जो खारा पाणी रो मीठो करीन वो व्यवस्था करवा री करूं। मैं कहा, दौन जी संभव नहीं है, नईड़ क्षेत्र मोटो है, एक बे घर वे, एक गांव वे तो अबे पार करो तो करो कां? मैं कहा, टोका पाणी रा लाओ थे एमपी साहब रे फंड थी। एमपी साहब थी मैं फंड मांगे 100 टोको रो, ताकि मारा काश्तकार गरीब उण नहर क्षेत्र में उण पाणी टोको रे में बरसात रो रिजर्व करीन कम से कम भू तो पी सके। अन एमपी साहब 1 रुपयो दीदो वे तो आप कह जाड़ी मूं उणरो सत्यापन करो। एमपी साहब थे उठे कठे आपरा पैसा वापरिया, आवणो जवाब दो। 3 साल रा कार्यकाल में आपरे पीए साहब जण सरपंच 20% आपने रुपयो कमीशन दीदो, उठे आप आपरो फंड जारी करियो परो। क्यों? ये पैसा एमपी साहब आपरा नहीं है, ये पैसा मोरा है और अण काश्तकारों रा है। लेकिन एमपी साहब रे रो नी जाएंगी। एमपी साहब रे मन में यूं हुओ रो, आपरी अठे ऑफिस थी वा बंद करी परी। दौन जी जीवाराम जी ने बस कहो, मनख कंटाळी परा, सुखराम जी रो कांग्रेस रो शासन ऊपर थी बे जणा एक, अन जनता तड़तड़ाइन मारे पाए मोड़े ही मरतो आवीन मूं टिकट लेन आऊं, ये इनकी पॉलिसी थी। और अण पॉलिसी ने आप समझिया रा, अणारू आप भी गोंठ बोधी परी, अणनो मोने गर्व है। मित्रों, कांग्रेस रा शासन में आज जो आपे भेळा हुआ हो, अणनो मूल मकसद है कि अण कांग्रेस ने कीकर हरावो। जयपुर थी आए जर जीवाराम जी रे पाए फोन माथे फोन, काश्तकार के मैं रेले गया, अण कांग्रेस ने हरावा रो मोर पाए कोई साधन नहीं। मजबूरन जीवाराम जी के करो तो काऊ करो, तो मैं साहब आपे जाओ परा हाचोर, और हाचोर जाइन कम से कम आपे घरे आप बो वणु पहला मनखों ने बोलावे ने एक बड़ा धन्यवाद दो। बहुत ही मोटी आस और अपेक्षा है थारे बेहों थी। थे अतरा साल लोगों रे बीच में रहे हो, आज भी लोगों रो लाड और प्यार थारे हाथे है। अने थारे चुनाव नहीं लड़ना, मने के मारे नहीं लड़ना, लेकिन मैं कह्यो एक बार धन्यवाद दो कि ए धन्यवाद, हमें उदी थे मारो हाथ निभायो नारू थाने खूब खूब घणा घणा रंग, अन तू भी आऊं बणी जड़ो मूं घरे बैठो थारी सेवा करूं, अण बात रे माथे आपने आज निमंत्रण दीदो है। लेकिन आपरो वो उत्साह, आपरो जो वण दन आया वठा नैना लगावे हासोर रो जो जन भावना रो उत्साह देखे ने मने भी मन में एक इंसानियत और नैतिकता रे नाते एम हुओ कि अगर आप आपणा मनखों ने चौराहे रे माथे रला छोड़ो परा तो आप भी कठी न कठी भगवान रे घरी दोषी वयो परा। अण बात हारू आप सबने बुलाया है। आज भी सुबह आदरणीय जीवाराम जी रे घर ती कियो, भाया खूब मारे हाथे हुओ रो, भगवान मा खूब दुख दीदो रो, और राजनीतिक व्यवस्था रे में भी जणी मैं कन्नू खोटो नी करियो, लेकिन घर रा लोग मारे लारे पड़िया रा, कठी एड़ो कदम मत उठावजो, मारे वरे दुख देखणो पड़े। मैं कियो, उचाट मत करो, 36 कौम रा लोग उठे है, अगर थारो हित वई तो मैं बात करो, बाकी बात नी करो। उणे कियो, 2018 में जो कार्यकर्ता था, आप सब एक हुआ रहो, छोटी मोटी कठी भूल री वे तो जीवाराम जी तो हैंगो नी कियो ज रहो, लेकिन अगर कठी री वे तो मो भी वणो रे हाथे माफी मांगो, माने क्षमा करो रा। थे अगर कोई कदम भी उठावो तो वा री मत राखजो, थे मारा परिवार रा, काळजा रा परिवार रा लोग हो। अणती वध तो काऊ भरोसो देरावे को आप सबने। और विश्वास करो, दानजी रा जतरा भी 60,000 जा मतदाता था, 36 कौम रा लोग था, दानजी रे घरे उण दिन भी मैं आप सबने विश्वास दिलायो तो कि आपरा स्वाभिमान और सम्मान हारू चाहे कुछ भी करना है, हम आपके पीछे खड़े रहेंगे। मैं उन सब कार्यकर्ताओं आंतरिक मंत्रणा भी करी, लगभग आप सब उनमें विराजमान हो कि आपणे करणो तो करणो काऊ। आपरो अगर स्वाभिमान और सम्मान जठी आपरो जीवंत रहे, चाहे भले एमपी साहब रे उठे जाणो हुए तो मैं तैयार, अगर बीजे जाणो हुए तो मैं तैयार, लेकिन 36 कौम रा स्वाभिमान और सम्मान जिंदा रेवण माथे मैं वचनबद्ध हो और रोला। आज मैं बैठा उठे, आप फैसलो करो कि आपणे कठे जाणो है। एमपी साहब रे अठे लेन जाणा हुए तो हालो एमपी साहब रे अठे मैं तैयार हूँ, मारे जहर रो घोंटियो पीने भी मैं थे कयो उठे बैठा रहियो, मने कोई एतराज नहीं है, लेकिन मैं थारे हाथे दगो नहीं करो, आ विश्वास दिलाऊं। बंधुओं, बात कतरी लांबी चौड़ी नती। एमपी साहब टिकट ले पथपेड़ा जाता था। घर रा छोकरा हता, वणन माऊ आवेश में आया रा, के रे रे रे, टिकट लाई री। बे जणा रे देवा री बात हती ने आ लाई री। एमपी साहब, दिल्ली री पंचायती का खोट हती, आप ही मन सत्यापन दो। एमपी साहब कियो, दिल्ली रे में जीवाराम जी, दान जी बे एक हुआ। जीवाराम जी कियो कि दान जी, जनता री आपणे आदेश तो जनता री भावना हता, जन आक्रोश रैली रे माय मनखे कियो एक वेजो परा, नीतर अठे दन दोरा है नो कांग्रेस हारे नी। वण बात मारे बे जणा एक टेबल माथे एक हुआ, एमपी साहब हाजर, एक मारो मित्र वरे हाथ रहतो, लेकिन वरे मारे मित्र काऊ करियो, वो वरे आपने सबने ठा है जो पूर्व वक्ता है कियो रो, वे झंडियो वतावा रो काम करावे परो, टेके परा वणो ने पछे हमें स्टार प्रचारक वणोड़ा एमपी साहब रे जो न्याल करी परा हुआ नी। मो आपने कहणी चाहूं, एमपी साहब आ कियो के दे बे एक हुआ रा, अच्छी बात है, बे मो कन्नी एक टिकट मळी, जो वंचित रही वणने मो राज रे में अच्छी व्यवस्था कराऊं। माऊ रेवरोणो नी। मैं के टिकट दान जी ने मळे री तो जीवाराम जी रे यूं राजनीतिक बात रे में अच्छी व्यवस्था री बात मत करजो। जीवाराम जी रे थारे व्यवस्था सम्मान री करावणी पड़ी, मारा सम्माननीय और सिरमौर नेता है। दान जी तो मोटिया रे वरी आली, आ शब्द भी मैं किया। लेकिन एमपी साहब उण बाद में भी थे छल कपट करियो। छल कपट तो अभी 36 कौम रा लोग भी भाईचारा रे में कठी करता नी, दुश्मन रे हाथे भी नी करता। मैं तो परिवार रा लोग हता, कान में वण दन थे कहत रो मारो मन उड़ो है। अणन पोतरा लेन जाओ हाचोर, अन 4 दिन घूमवा लेन जाओ रा, मो टिकट लेन आऊ रो। आ के तू या आपे खरखंडा ने देखत यार, अतरी मोटी लांबी साड़ी बात करवा री जरूरत कठे परिवार में। अण बात रो दुख है। आज पूरा हिंदुस्तान रे में समाज ने खंडित करवा रो काम करियो एमपी साहब आप। जण शिकारपुरा धाम रा आशीर्वाद थी संत कृष्णाराम जी महाराज अन हिंदुस्तान रे समाज ने एक डोरा रे में पोयो। उण समाज ने खंडित करे ने पूरा हिंदुस्तान में सावा करया के ए बे कलबी है, एक नी है, बे कलबी। आ करवा रो कणी काम करियो तो एमपी साहब आप करियो। और काले वंडे साबित हुओ रो के जिलाध्यक्ष जी एमपी साहब रे घरे बैठा बैठा एम के कि आप तो केड़ो कलबी हमके मांगता था, पहल के ओलो लायो न हमके थोरे वो हागी लायो, थे एक वापरा। एमपी साहब, हूँ आपने पूछणी चाहूँ, आप मौन समर्थन रे नो मतलब आप भी वण बात रे में सहमति जताई कि मारा चौधरी एक है। मो आज अण मंच रे माथे आप सबने पूछणी चाहूँ, आप सब एक हो, एक धोतिया रा पोतिया हो, चौधरी समाज एक है, संगठित है, हिंदुस्तान में एक है। अगर आपने कोई तोड़वा री बात करे तो वो आपणो सहण नी आवे, विश्वास राख दो। एमपी साहब अतरा ती नी हाले। सामाजिक मंच रे माथे मूं थाने आ बात पूछूं, सामाजिक कार्यक्रम रे में थाने सामाजिक व्यवस्था में मने जवाब देणो पड़ी कि भाई ने भाई लड़ावा रो काम करवा री कठे जरूरत पड़ी म्हारा देव। जीवाराम जी बे टर्म एमएलए रिया है। अठे बैठा में एक आदमी मने बताओ रो कि जीवाराम जी कोई समाज रे में, जाति रे में, गोत्र में कोई भेद करियो हो तो एक आदमी हाथ खड़ो करीन मने को रो। एमपी साहब, आ चीज करवा री कठे जरूरत हती, उण बात रो ये मने दर्द है। आवा वाली पीढ़ी मने माफ नी करे। मैं आज जो चीज हास नी को, तो मैं भी वणों रे पाप रा, पापी रा भागीदार वणों नारू मूं आपने हासी बात करूं। कोई मने चिंता री बात नी है। समाज और 36 कौम रा लोगों रे वस रे में हित रे हारू अगर कोई हासी बात कहणी पड़े तो मने कोई चिंता नी है। मीठी मीठी जैड़ी धमकियों देणी जे देजो री। ये धमकियों थे काले आया हो, मैं तो उणों पहला हीरालाल जी कांग्रेस रो, हमार रो कुशासन नजरों देखोड़ो, संघर्ष करवा रो म्हार में मादो है रो। थे एमपी ता जनता रे हाथे नी रिया, लेकिन मैं गरीब राबड़ी पीनी हंज आयो जड़ो मैं कहूं, अन काश्तकारों रा औड़ा लूस्या। आप सांसद हता, आप सांसद हता, आवीने एक दन औड़ो लूस्यो होवे ने हाचो रे मैं 5 साल कांग्रेस रे खिलाफ, तो भी मैं मारे मन ने हजमावत के आपणो एमपी है। आप हमेशा बहाना निकालता रिया। एमपी साहब, मारे समाज री एक महिला सरपंच, काल एक मारो मित्र भाषण देतो तो कि एड़ो लोठो आदमी तो मैं सांसद कदी नी देख्यो और हासोर में एमएलए बणे परो तो नकेल कसे परी अधिकारियों रे। अरे मारा भाई, लोठा तो मैं ही गिणता था, लेकिन मारे समाज री एक महिला सरपंच, उवाने साक्षर हती, ज्यादा ज्ञान नी, तो हमें उणी टीसी फर्जी हती कि नती, उवारा ससुर जी जाणे, उवारा जेठ जाणे, उवारा पति जाणे। उवारे हाथे मुकदमो हुओ, उणोरो पूरो परिवार एमपी साहब ने कियो, कहण मने एफआईआर दे रहो, मारा दोष नी है। एम है, कांग्रेस री कतरी भी महिला सरपंच बणी, एक रो चालान नी हुओ। और वण परिवार ने एनी रेस्पेक्ट नी दीदो कि आ खोटो काम है, जदी मूं मदद नी करूं। उण बाद में मारी वा बहन, उणनो सबर टूटियो रो के मारे होरो जेठ ने भाई नी जाए, लेकिन मूं एक वेळा एमपी साहब रे हाथे जाऊं, मैं गलती नी करी। वा बहन आई मारी साक्षात रे में, उणे कियो एमपी साहब, मने अगर कोई चीज रो ठा वे का फर्जी वेन, हासी वेन, कूड़ी वे तो मूं सरपंच रो फॉर्म ही नी भरतो, मने ठा ई नी तो मैं तो मारे होरा जी न, जेठ जी न, मारे पति रे माथे विश्वास करे दस्तखत करिया है। मने ठा नी आ टीसी कटाऊं लाई है, मने अतरो ज्ञान नी है, मने अण व्यवस्था थी बचाओ, मने जेल थी बचाओ। मूं एमपी साहब आपने पूछणी चाहूं, आप अतरा लोठा हता तो उण अधिकारी ने बोलावे ने कहता, अगर मूं आपरी जगह वेतो तो उण अधिकारी ने सस्पेंड करत के वास्तविक अगर कणी गलती करी तो उण परिवार रे सदस्य करी है, उण बहन ने कोई ठा नी है। अनुसंधान रो अर्थ आवे तफ्तीश रो के हास रो हास ने पाणी रो पाणी वे। छोटो बच्चो वणे घरे मेले ने 7 दन जेल री, उण बात रो एमपी साहब मने जवाब दो रो। अड़ेतर री बात है, 6 नंबर डिग्गी, मारा काश्तकार बंधु 6 नंबर डिग्गी रा काश्त आज भी कागज लेने आया वी। वण में प्रजापत, राजपूत, मेघवाल, चौधरी, 36 कौम रा लोग वण कमांड क्षेत्र में था। आप 2013 रे में राज रे में एमपी था, आपरो जीव टपल गयो, आपरा वोट था। आपने वण डिग्गी ने आपरे प्रभाव रे में अधिकारों रो प्रभाव ले अन वण डिग्गी ने आपरे होरा रे घरे खेतर में धोणता लेगेन टेकी। मने एमपी साहब पूछणी चाहूं, अड़ेतर रे काश्तकारी थाने वोट दीदा कि नी दीदा? तीन तीन बार दीदा, उणा राते से छल कपट करियो, उण बात रो भी मने जवाब दो रो। अड़ेतर रो एक राशन डीलर रो मामलो, बे पगों ती विकलांग और राशन डीलर रो मेंबर राशन डीलर लेवा रू गया जदे वे फॉर्म भराए। एमपी साहब ने उणे हाथ जोड़े ने किया, पगों ती, हाथों ती हाली ने आयो, बे पग ती विकलांग मोहन मोती जी बैठा। मैं रिक्वेस्ट करी, मैं कियो, एमपी साहब अण विकलांग ने थे राशन रो कोठो देरावो परो। एमपी साहब रे कान माथे जूं नी रेंगी और एमपी साहब वो कोठो लेन दीदो रो आपरे परिवार रे माय। एमपी साहब, मूं आपने जवाब पूछणी चाहूं, भारतमाला रे माय आपरो खेतर बचावा रू मारा 1000 किसानों रे हाथे जो थे करियो, उणनो भी मने जवाब देजो रो। अने विपरीत मूं जीवाराम जी री कार्यशैली रे संबंध में कहूं, 2004 री बात हती। कासेला रो मारो देवासी भाई एक पग ती विकलांग हतो, उवे भी फॉर्म भरियो रो। और एक वरे जनरल होतो जणे जीवाराम जी ने कियो रो, पूछियो के मूं फॉर्म भरूं, मारे ओ राशन रो कोटो सहीजे। जीवाराम जी के हो भर परो, मूं तने देराऊं रो। वणे भाई आपरे मर्जी थी फॉर्म भरियो रो, जरी लिस्ट आई, सिलेक्शन करवा री आई, जरे जीवाराम जी ने मैं बैठा हूं टेबल माथे। मैं क्यो साहब, तो के मैं तो अणने केन फॉर्म भरायो। मैं क्यो वो विकलांग है। तो के मैं तो केन भरायो, काऊं करूं। मूं साहब रे धके ज्यादा बोली नी गयो, मूं रूम थी बारे आयो रो। वो मारो मित्र हुकाराम अठे वेला शायद, उणने क्यो जीवाराम जी दयालु आदमी है, मूं तो ज्यादा नी बोले एक तो, लेकिन थोड़ा होमो पेश वे परो, थने देखे ने जीवाराम जी कई थारो फाइनल है, उणने आपे हमजावी। और वो ही किया जीवाराम जी ने, उणने कियो हमजायो कि मैं थने केन खोटो जरूर फॉर्म भरायो तो, लेकिन वो विकलांग है, अणने वरीयता दे, I am sorry, धकले कोई व्यवस्था हुई वो थारी करूं री। ये कार्य प्रणाली होती है, ये नेता होता है, ये राजधर्म होता है। एमपी साहब, आपने एक काश्तकार को संतुष्ट नहीं किया, हमारे हाथ में कुछ भी नहीं है। आपको कैसे जिताएं, हमारे हाथ में नहीं है। मैं शीर्ष नेतृत्व को कहना चाहता हूं, ये कोटेज पढ़ लो। कल कोई कह रहे थे कि बगावती तेवर ने ढेकड़ जी तेवर। पंडित दीनदयाल उपाध्याय कियो है, अगर कोई बुरो व्यक्ति अगर टिकट लेन आवे रो, वो दावो करे कि मूं अच्छा दल रो हूं, तो जनता रो फैसलो है, जनता वणने मतदान देने आपरा सही व्यवस्था ने चुणे। आ मूं आपने निवेदन करनी चाहूं, आपने मूं ज्यादा नी कहनी चाहूं। पूर्व वक्ताएं काफी कुछ बात करी री है। जीवाराम जी ने कियो खड़ा हुआ रा, दौन जी ने कियो खड़ा हुआ रा। हाँ, ए बातों मसोणियो वैराग चलायो, न तो जीवाराम जी खड़ा वे, न थे वे। मूं समाज ने पूछनी चाहूं, हाथ खड़ा करे ने, समाज मारो हाथ खड़ो करी पूछनी चाहूं कि काओ आपरी आज्ञा है जीवाराम जी ने व्यवस्था में खड़ा करवा री? मूं आपने एक बात पूछनी चाहूं, अठे कई एमपी साहब रा रिश्तेदार बैठा हुई, बहन कुंवासी भी हुई, 25 तारीख हुदी थे फोन करीने उणां ना देखो को आपणो कोई रिश्तो नहीं है 25 तारीख तक, आ कहवा री हिम्मत है? आपरे घरे आवी, बहन ने चुंदड़ी उढ़ावी, हाथ पकड़ी, थारो एक वोट भी खराब हुओ तो जीवाराम जी रे लास्ट उम्र रे माथे धोखो हुई परो, कदी एड़ो काम न करो तो मने पहला कहजो। मूं समाज रे बंधुओं ने पूछनी चाहूं, 36 कौम रा पग करवा री हिम्मत है थारी? 36 कौम रा पग पकड़ना पड़ी, पंचायतों रे में ने सम्मान देणो पड़ी। आ अतरी ताकत है त्याग री भावना री? आ परिवार रा लोग बैठा में कोई होकार री बात नहीं है, जो है तो कहणो, नीतर कोई आबे हाथ जीवाराम जी ने नी देणो, नी करवा दो, क्योंकि और भी परिवार टूट गया, टूटने नहीं देंगे। आपने पूछनी चाहूं, वापिस हैंग जणा मळे ने अगर कोई हुंकार भरो तो व्यवस्थित भरो। मूं धन्यवाद देणी चाहूं भाई दान जी ने, लारला 20 दिनों थी एक छोटा भाई रे नाते कंधा हूं कंधो मळावे ने हाथे हले रिया है। हाजरा मने आवीन बात करे के यार, अण उम्र रे में जीवाराम जी अतरा दौड़े रिया ने अतरा मजबूत है कि हजारों तो टेलीफोन आवे और 12-1 बजे हुदी थाके परा। मूं जीवाराम जी ने कहूं, साहब, आप हमें घरे जाइन हुई रो, मूं नैनो भाई है जी फील्ड में जाइन आठ भैला मूं पटावे ने आऊ रो, थे रेस्ट करो। आ थाने मंजूर है? मूं धन्यवाद देणी चाहूं दान जी ने। अण 5 साल में जो अण टिकट कट्या रे बाद में अणे भाई मारे परिपक्वता जो दिखाई है, अणारू एमपी साहब, आप भाई दान जी चिंता मत करो, हजारों फोन आया भाई रे पाए, थे हैंग आ काऊ करो? मैं क्यो, मैं कोई नी करियो, मैं मनखों ने हाथा जोड़ी करीने बात तो पूछो कि नी पूछो? घर में हृदय री दुख दर्द री बात करो, आ ई भी गुनो है। काल का अणे पूरो तांडव मचायो, बाहर सिरोही लावे रा न, हाय, हाय, हाय करे, मैं काऊ करियो? मैं तो कोई ऑफिस तो जी कोई करियो ही नी है। ये तो पहल थी हाका बोलणा हरू करिया रा। मूं आप सबने पूछनी चाहूं, भाई दान जी ने कियो के थारो भविष्य काऊ है? दान जी के मारो भविष्य तो ए आ बैठा ए है। हाचोरी जनता रो जमीर खत्म नी हुओ। जीवाराम जी उम्र दराज आदमी है और मारा समाज रा सिरमौर नेता है। जो व्यवस्थाओं आगे पीछे हुई वण चीज ने भूलजो। आ 36 कौम ने पूरो संपूर्ण समाज में आप साहब रे समय क्षमा प्रार्थी हां। अगर आगे छोटी मोटी कोई भूल भी हुई वे तो मैं थारे आगे पोतियों साल मोड़ीन तैयार हूं। एक बार मने माफ करजो रा, मैं आपरे सम्मान और स्वाभिमान रे हाथे कठी ठेस नी पहुंचाऊं। आ मैं थाने पूरो समाज विश्वास दिलाऊं। आज अठे घणी संख्या रे में लोग नी आया और वे अणहारू नी आया के काऊ ठा कदाक, क्योंकि डिजायर कांग्रेस वाला रे भी डाटी टे के डिजायर ही, भाईड़ो आई डाटी टेके, डिजायर म्हारी आली डिजायर। एमपी साहब, आपकी डिजायर इस जाजोसर से बाहर नहीं चलने देंगे। आप इस चुनाव के बाद 6 महीने के एमपी और रहेंगे। सासो से लगाकर भाद्राजूड़ तक लोगों को पता चल गया कि इसने समाज को तोड़ा है। घर घर, ढाणी ढाणी आपका विरोध होगा। आपकी डिजायर को ईवीएम पेटी के अंदर हम बंद कर देंगे। कांग्रेस के कुशासन को और मेरे भाई के अहंकार और घमंड को ईवीएम पेटी में बंद करने का काम कोई करोगे तो आप करोगे, इस बात की सौगंध खा लेना, तो हम कोई बात पर आएंगे। एमपी साहब, आपने खूब खूब घोषणाएं कर दी जालोर सिरोही में, एक काम नहीं किया। मेरे सैन समाज के बंधु ने कहा कि हमें भी सभा भवन का कहा है, दिया नहीं। ऐसी ऐसी हजारों घोषणाएं, काम पूरा नहीं किया। वोट दे दो, मने दो रो, मूं वो परो, मने एमएलए बणाओ, मने। अरे तो भाई एमएलए का, एमपी है, कांई करणो, एमएलए में कांई घालियो, आ तो को मन री बात। लेकिन एक दक्षिण भारत में पिक्चर देखे जो नेता कीकर बणे, जो ए बे भाईड़े पिक्चर देखी दक्षिण भारत री, के उवां ने एम पटावो, उवां ने एम पटावो, अन पसे जनता पीड़ित वेनो आपणे पासे एम आवी री, अन पसे हमके राजस्थान में भाजपा री सरकार बणे, अन ओपे एटा मंत्री बणो परा न, भाई साहब मोटा थे आपणे एमपी बणजो परा, एमपी रो तो बारे गोजा में। ये जनता, एमपी साहब, ये लोकतंत्र है, लोकतंत्र में दीनदयाल का दिल जीतना पड़ता है, दादागिरी से कुछ नहीं होता। मैं आपको बड़ा भाई है इसलिए कह रहा हूं, अभी भी वक्त है। और ये समाज, 36 कौम की हजारों की संख्या में बैठी ये जनता आपसे एक ही रिक्वेस्ट करना चाहती है। आपने तो 200 लोग बाहर के भेजे जीवाराम जी और दानाराम जी के यहाँ, ये 36 कौम की जनता आपको अर्ज करती है, प्रार्थना करती है, ये हमारे मतदाता है, ये भाजपा के मतदाता है, ये भाजपा के कर्णधार है। ये रिक्वेस्ट करके कहते हैं कि आप इन दोनों के पक्ष में अपील कर दो, टिकट आपके पास रखो, कि आपकी भावनाओं को देखते हुए मैं मेरा समर्थन इन दोनों को देने की अपील करता हूं एमपी साहब। और लास्ट तक आपको ये करना पड़ेगा। एक प्रजापत समाज के पंच ने कल मेरे को कहा, मैंने फोन किया तो उन्होंने कहा, कांई दुर्गा जी बात करो, अतरो मोटो समाज है, म्हारे समाज में अगर कोई एड़ी बात हुवे तो मैं तीन शब्द कहत, बैठ जा, बैठ जा और बैठ जा। मूं समाज रा पंचों ने कहणी चाहूं, हास काढणो हरू करो परो, नीतर थाने आवा वाली पीढ़ी माफ नहीं करे। सुबह उणां ने को परो, बैठ जा, बैठ जा, नहीं तो नहीं चलेगा, नहीं चलेगा। केम नी माने? ये मतदाता थे, समाज थे, अन आपणो नी माने तो कांई पाकिस्तान ऊं वोट लावी कांई? ए रानीवाड़ा रा ने सिरोही रा ने म्हारा कई कार्यकर्ता बंधु मने फोन करे, थाने रळाया जेड़ा म्हाने रळाया। तो मैं के गाड़ी लीधोड़ा एक बे जणा आवे क्यों है? वो एक कियो के इयों ने करणी तो जिला प्रमुख रो झांसो टेकियो, करणी कियो मूं थने एमएलए बणाऊं, करणी कियो मूं थने एम बणाऊं। गाड़ी लीधोड़ा अठे फरे। मैं उणां ने कियो म्हारा भाई, ये हमारे 36 कौम के हित का मामला है या सांचौर विधानसभा का काम है। आप डीजल बाळणो बंद करो परो। आ भाई थाने एमएलए ने एमपी बणावे, आ काबिलियत हाचोर री जनता राखे, आप नी तो थे कां री आस राखो अड़ती भाई। अण हारू मूं आप सब ने निवेदन करणी चाहूं, अगर आपरे मांय ओ मसणियो वैराग नी वे और 36 कौम रा पग पकड़ी ने वोट लेवा री ताकत वे, 25 तारीख हुदी घर ती बारे निकलवा री ताकत वे, तो जीवाराम जी ने कह, दान जी ने कहजो कोई कदम रखे, नीतर इणों री गरीब राबड़ी पीन इणों रे घर दंद काढवा दो, कड़ी एड़ो काम मत करावजो। 1% अगर कठी कमी रही तो भगवान आपां ने माफ नी करे। आ मूं आपने निवेदन करणी चाहूं। भाई साहब अठे हाचोर में बे तीन जणा तो जिला प्रमुख बणाया, तीन चार जणा तो प्रधान बणाया रा। मार उलड़ा वे के मैं एम करों न वो करों न। अरे म्हारा भाई, जिला प्रमुख वोटों ती वे है, काण ती वे? बे आपणे प्रधान वणी वोटों ती वे है, काण ती वे है? कृषि मंडी रो चेयरमैन वोटों ती वे है के यूं ही वई? आपे अगर नगर पालिका रा चेयरमैन बणावे तो वोटों ती वई, काण ती वई? वोट तो जीवाराम जी, नानाराम जी पाए है। अगर म्हारा 36 कौम रा भाइयों ने अगर जिला प्रमुख भी बणावियो तो मैं बणावियो, प्रधान भी बणावियो तो मैं बणावियो, कृषि मंडी रा चेयरमैन भी बणावियो तो मैं बणावियो, और अगर नगर पालिका रा चेयरमैन भी बणावियो तो मैं बणावियो। अण बात री समाज रे पाए गारंटी है कि नी है? एमपी साहब सुबह आवी, भुआ रो तन काढी, बेन रो तन काढी, मामा रो तन काढी, गनात रो तन काढी। अण हैंग ने पार करवा री ताकत है? समाज बंधुओं ने पूछणी चाहूं, खाली 36 कौम रो तो खूब लाड प्यार है, अणोरो तो अगर आपणी चमड़ी रा जूतरा भी पहरावां परा तो आपणे ऋण नी उतरे। बे भाइयों ने भेळा बेरावा रो काम घर रे भाई काम नी करे, उणां ने छतरी कौम काम करे, और जो अणां ने तो पूछवारो ही नी है। ए तो जरे चाहो जरे थाने आशीर्वाद देवा ने तैयार है। समाज रा बंधुओं ने कहणी चाहूं, थे अगर वोटां ने खराब नी करो, थे एक जाजम रे माथे आवे कसम खाए एक जगह वोट दो, तो बात करजो, तो हाथ खड़ा करो, हैंग समाज रा बंधु खाली। आपरे तरफ थी मूं एमपी साहब ने कहणी चाहूं, हाथ खड़ा ही राखो, मूं एमपी साहब ने थोती थोरो कराऊं, मैं फोन माथे। एमपी साहब आ लाइव देखी रिया है, एमपी साहब आ समाज और 36 कौम बैठी है, आपरो थोरो करे, आप अणों रे पक्ष में अण मतदाताओं रो सम्मान राखवा रे मांय आप थी थोरो है, अर जाजम रे माथे, अण मंच रे माथे बैठा जिम्मेदार समाज रा लोग आपने हाथा जोड़ी करे, आप बेयों रे समाज और स्वाभिमान रे में आपरी टिकट अठे समर्पित करो। और अगर टिकट वे हाईकमान नी लेता वे तो आप एक अपील जारी करो परी के जनता री भावना देखे अने मूं अणों रे हाथे समर्थन री घोषणा करूं। बस आ ईज कहणी चाहूं, बाकी कोई नी। जय बोलो शिव शंकर भोलेनाथ की जय। जय हिंद, जय भारत। बहुत बहुत धन्यवाद दुर्गाराम जी। दोनों हाथ उठाकर भारत माता की, भारत माता की। इसी कड़ी में मैं निवेदन करना चाहता हूं सांचौर के प्रधान प्रतिनिधि श्रीमान हरचंद जी पुरोहित से कि वे पधारें और अपना उद्बोधन प्रदान करें।